केइयें दा मन होंदा ऐ कि नच्च के माता नूं खुश करना। तो केह् लिखे दा कि सुदामा के चावलों में कोई दखल ना थी, मगर प्रेम था। सुदामा दे चौलें च केह् हा? प्रेम हा। भगवान श्याम सुंदर ने, अरे, पंजां घरां दे मंगे दे चौल, पंज मुट्ठी सने, फक्कू कुट्टे दे, और कृष्ण जी फक्क भी नहीं कड्ढा दे, खाई जा दे ने। सुदामा के चावलों में कोई दखल ना थी, प्रेम था। माई कुब्जा की अच्छी शक्ल ना थी, मगर श्याम सुंदर से प्रेम था। कुब्जा दिक्खी नहीं तुसें? महाभारत च दस्सी दी, कृष्ण दी, श्री कृष्णा च। कुब्जा लक्क दी टेढ़ी, डींगी, मूंह इ'यां खराब जेहा, पर रोज चंदन कुट्टियै, चंदन दा तिलक कौली भरियै जंदी कैंसी गी लुआन। मनै च सोचदी कुतै परमात्मा गी लुआंदी, इसी पापी बंदे गी तिलक लुआने जाने पवा दा, नेईं जा तां चित्त मारी ओड़दा ऐ। इसलेई कुब्जा की अच्छी शक्ल ना थी, मगर श्याम सुंदर से प्रेम था। धन्ने भगत की भक्ति में कोई अकल ना थी, मगर प्रेम था। धन्ना कोई भगत जानदा है कि भक्ति करना, कोई मंत्र नहीं आंदा, कोई धूफ नहीं, कोई बत्ती नहीं, कोई चपनी नहीं रखी दी घमेरे दे घरा लेइयै। हैं? धूफ कैह्दे धखा दा? गोह्टे गी अग्ग लाई दी, साबते गी, साबते गोह्टे गी अग्ग लाई दी। पंडता ने ठाकर नहीं दित्ता, पंडत ने उसी दित्ता पत्थर। परनाले थल्लेओं जित्थे पानी पौंदा हा ना, 10 किलो दा पत्थर दित्ते दा है कि धन्नेआ, तेरे कम्म बड़े तगड़े ने, मंझां चारनियां, हल बाह्नी, जोतरे लाने, बाडियां करने, जेह्ड़े साढ़े ठाकर ने निक्के निक्के छोटे कम्म करदे आ। ते उन्नै आखेआ, "बड़ा कोई तगड़ा जेहा ठाकर दे, क्योंकि मैं कल्ला पुत्तर आं मां दा, जमीन बड़ी ऐ, ते मेरे कन्नै कोई कम्म कराए, तूं आखना एह् ठाकर कम्म बड़े करदे ने।" ठाकरें नू नुहाला दा हा पंडत, है ना, गंगा जल दे त्रै झट्टे मारे, 10 ग्राम हारी बर्फी अग्गें रक्खी, इक जलेबी दी गुंडली भन्नी, ओह् रक्खी ठाकरे अग्गें, "ते लाओ मिट्ठा खाओ।" हुन धन्ने ने केह् कीता? उन्न ते इन्नी हारी बत्ती बट्टी दी धूफा दी, पर धन्ने ने गोह्टे गी अग्ग लाई, उन्नै आखेआ, "तूं धुएं कन्नै खुश होना, एह् लै धुआं भरावा।" पैह्लें ते बन्नेआ उसी घेड़े आह्ले खूहे कन्नै, टिंडे आह्ले खूह कन्नै, 10 किलो दा बट्टा, ते ढग्गे चुकले ते आखन लगा, "तुगी ओह् नुहालदा निं ऐ शैल, 100 कुप्पी दा पानी पौना तेरे पर, जिसलै ठंडा होई जागा तां आखेआं।" ते बडले दे ढग्गे चुकले, तरकालां कुसै ने आखेआ, "ओह् बड़ा धन्नेआ, कदी पत्थर बी ठंडे होए?" आखन लगा, "नेईं, हुन इसी दतकड़ पेई गेदी ऐ, सवेरे दा इसी फिट कीते दा ढेड़ा बिच।" चुक्केआ, आड़ी दे उप्पर रक्खेआ, आखन लगा, "सज्जना, इत्थै धूफ शूफ कक्ख निं, गोह्टे ने मां ने पत्थे दे साबते।" ते गोह्टे गी अग्ग लाई ते अग्गें रक्खी दित्ता। आखन लगा, "धुआं तगड़ा चाहिदा तुगी, इक गोह्टे कन्नै तेरा केह् बनना?" होर इक भज्जी दी पाथी कन्नै रक्खी दित्ती। धन्ने की पूजा में कोई अकल ना थी, मगर श्याम सुंदर से प्रेम था। मीरा बाई जी के कीर्तन में कोई नकल ना थी, मगर श्याम सुंदर से प्रेम था। मीरा दी भक्ति कोई नकली भक्ति थोड़ी ही, साढ़े आह्ले लेखा मत्था इद्धर टेकाने ते अक्खां उद्धर लग्गी दियां। मीरा ने नकली भक्ति नहीं कीती और गुरु धारेआ रविदास, जेह्ड़ा जोड़े गढ़दा सी काशी च। इत्थै मैं दिक्खना, हल्ले बी माता जाति पाति च फसी दियां होंदियां ने। जे कुतै भंडारा खान ते दूई जाता दी कुतै बेही जाए लागै, रुट्टी खाई आई ते ओह्दे मूंहा गी दिक्खी आई, "मैं कुत्थुआं आया?" बूला सुट्टे दा मूंहा च। ते अपने कोला सुच्ची बनी हो, ओह् जेह्ड़ी दूई लागै, ओह् आखा दी, "शक्क ऐ पवा दा।" हैं? कुतै सतोलियें दे डेरे दी निं होऐ। बोलो सांचे दरबार की। अरे, भक्ति बिच जात पात नहीं होंदी, है ना? द्वारकानाथ शास्त्री जी कथा करदे हे ना, साढ़े पिंड मसाल ऐ, जांडी कथा होई, इक मेघ ते इक मेघनी इत्थै बी आंदे न मंगल, जेठे मंगलवार। ओह् 6 दिन सोचदे रेह् भी शास्त्री दा फुल्ल चढ़ाने घरा लेइयै जाना, ते अग्गें लोकें डंडे लेइयै खड़ोते दे, द्वारका नाथ शास्त्री तक नेईं जान देना। तुहानू पता हाजरी किन्नी होंदी ही, है ना? 10,000 बंदा, ओह्दे बिच्चों कु'न लंघियै जाना? ओह् शास्त्री जी ने सतमें दिन उ'नें सोचेआ, दौनें जने, इक पुत्तर हा उं'दा मरी गेदा पानी च डुब्बियै, 11 साल दा बच्चा मर गेआ सी, ओह्दे अग्गें बच्चे नहीं होए। एह् साढ़े ग्रां दी कथा ऐ। ओह् बुनदे ने खड्डी, जेह्ड़े शाल बनांदे झंझार गर्म लोइयां, जिंदे कोला, उं'दा बच्चा हा, इक्को बच्चा सी, पानी च डुब्बियै। बड़ियां हाकां मारियां जिसलै डुब्बा दा हा, कोई लाग्गे हल बाह् दा हा, बच्चे आखन, "ताऊ जी, बच्चा डुब्बी गेआ।" पर ताऊ आखै, "रोज न्हौंदे ने ञ्याणे खड्डा।" उन्न निं गौर कीता, जे उसलै चली जंदा ते बची जाना हा। ते केई बारी असीं निं ना कुसै दी, तुहानू दस्सेआ ते है कि अस लोक मूढ़मती आं। असें कुत्थै भैन स्वर्ग च जाना? पंज दरवाजे ने नरक दे, ओह् साढ़े अंदर फिट होए दे ने। काम, क्रोध, मोह, लोभ, हंकार, एह् पंज दरवाजे फिट ने जेह्दे अंदर। एह् पंजै बमारियां ने, ओह् स्वर्ग च नहीं जाई सकदा। आ कुसै भुक्खे गी, कुसै प्यासे गी पानी पलाए दा, ओह्दी दुआ लग्गै, कुतै गौ माता दा आशीर्वाद मिली जाए, ते कुतै पितरें दी सेवा कीती दी कुतै तारी ओड़ै, ते पता नहीं, ते नहीं तां साढ़े मूर्खें दे कुत्थै जेह्ड़े कर्म। बच्चा मरी गेआ उं'दा, दुखी होए दे द्वारका नाथ जी दी कथा सुनन जंदे रेह् जित्थै बी होंदी। उ'नें दिलै च सोचेआ, पंज सतवाह् सुने तां निं कुतै मत्था टेकन होआ, अज्ज जांडी लास्ट दिन ऐ। ते जिसलै आरती होन लगी ना, द्वारका नाथ शास्त्री जी स्टेज परा उतरे और किन्नी दूर एह् इत्थों दा ओह् बैठे दे, जिन्नी दूर परली दीवार ऐ, इन्नी दूर एह् बैठे दे, दोनें कोल चली गे। ते कुड़िये, तूं 5 दिन होई गेआ फुल्ल लेआंदे आ, रोज रोंदी जन्नी, लै फड़ा फुल्ल। उन्होंने फुल्ल फड़ाए ते पैर पकड़ी ले, आखन लगे, "तुस साढ़े गुरु हो।" उ'नें आखेआ, "मी मूंह कन्नै नहीं आखना, मैं कुड़िये तेरा गुरु ऐ, अगर तेरे दिल च ऐ ते जो मर्जी आख।" उ'नें फुल्लें चा गै कुछ वापस कीता और उ'नें आखेआ, महाराज ने आखेआ कि इ'नेंगी खट्टियै लेइयै हुन कुसै गी दस्सेआं नहीं। अज्ज तक ओह् इक कमरा उ'नेंगी थ्होए दा, इक्कै कमरे च महाराज दा गै दरबार बनाए दा, उत्थै गै सौंदे। भक्ति बड़ी दूर है भैन जी, कोई मजाक थोड़ा है। भक्त पागल होंदा है, भक्त सज्जर नहीं होंदा। द्वारका नाथ शास्त्री ने आखेआ, जेह्ड़े साधु होंदे ना अंग्रेजो, उं'दे पैरें बेड़ियां होंदियां फट्टी दियां। ओह् कोई ज्हाजें च थोड़े जंदे न, ओह् कारें च नहीं बौंह्दे। ओह् परमात्मा गी पाने आह्ले होंदे ते चाह्ने आह्ले होंदे। उं'दे पैर बेड़ियां फुट्टी दियां होंदियां, तप करदे ने। संत कोई, संत बनना बड़ी दूर है। संत त्यागी होए, दानी होए। मैं पिछले साल दिक्खेआ, बाबा जी ने किले दे अंदर, पिछले तो जदों लाकडाउन नहीं हा लग्गे दा, ओह्दे तो पैह्ले 250 जग करी ओड़ेआ। 365 दिन होंदे साल दे, ते 250 जग्गे होई गे। 100 दिन नहीं कीता, बाकी किन्ने जग कीते होणगे, किन्ने पैसे बचाए होणगे बाबे ने। जग करना आसान है के? इक सगला चाढ़ना होए अजकल 5000 रपेआ लगदा। दाल दा इक सगला, ओह्दे पिच्छे चौल चाहिदे, ओह्दे पिच्छे राजमा चाहिदे, ओह्दे पिच्छे खट्टा चाहिदा, ओह्दे पिच्छे खाने आह्ले चाहिदे। खाने आह्ले बी हुन खर्चे कन्नै आंदे होने। इ'यां आखो कुसै दी धाम ते कोई आंदे न कि कैह्दी धाम ऐ? ओह् जमाने थोड़े ने पैह्ले बी धाम सुनियै ते खुश होना कि अज्ज सगले दी दाल थ्होनी ऐ। अज्ज घर घर रक्खे दे भाई, ओह् सीटियां मारन आह्ले जेह्ड़े केह् आखदे। दन्ने की पूजा में कोई अकल ना थी, मगर श्याम सुंदर से प्रेम था। कौन से हीरे जड़े थे नरसी जी की खड़ताल में, मांग करके क्या लाया था सुदामा अपने फटे रुमाल में। बैर जिसके जूठे खाए उसकी क्या औकात थी। केह् औकात ही मिलनी दी? है ही कोई औकात? हां? जिसी साधुएं मारी मारी थूही तल सुट्टेआ सरोवर बिच, पंपासर सरोवर च, कि नीचने, तू नीच जाति दी होइयै साढ़े हवन कुंडें पर गोहा फेरदी रेही, लेपन करदी रेही, पकड़ोई इक दिन, चोरी सेवा करदी ही ना। पर जिसलै पानी च सुट्टेआ ते सज्जनो, सारा सरोवर ही खूना आह्ले लेखा लाल होई गेआ। महात्मा लगे रोन, पानी कुत्थों पीगे? हां जी। बैर जिसके जूठे खाए, उसकी क्या औकात थी। सच पूछो तो ऐ दुनिया वालो, ये तो प्रेम की सब बात थे। ये है प्रेम। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रकट कोई न जाना। भगवान सृष्टि दे कण कण च समाए ने, परंतु बिना प्रेम दे दर्शन नहीं होंदे। प्रेम साडा लगे दा प्रीतू कन्नै, प्रेम साडा है पूर्ण चंद कन्नै, परमात्मा कन्नै थोड़ा है। इस लेई ओ शेरां वाली दे दरबार ते नच लैन दे, शेरां वाली दे दरबार ते नच लैन दे, शेरां वाली दे दरबार ते नच लैन दे, लाटां वाली दे दरबार ते नच लैन दे, बारां वाली दे दरबार ते नच लैन दे, बाबे वाली दे दरबार ते नच लैन दे, माता वाली दे दरबार ते नच लैन दे। हरि बोल ताली। ज्यादा ताली। ये मां तेरे दरबार दी शोभा लगदी बड़ी नराली। मां तेरे दरबार दी शोभा लगदी बड़ी नराली। बोलो, मां तेरे दरबार दी शोभा लगदी बड़ी नराली। ए मां तेरे दरबार दी शोभा लगदी बड़ी नराली। जो भी आवे दर्शन पावे, कदी ना जावे खाली। ओ जो भी आवे दर्शन पावे, कदी ना जावे खाली। ये जो भी आवे दर्शन पावे, कदी ना जावे खाली। ओ जो भी आवे दर्शन पावे, कदी ना जावे खाली। ओ झंडे वाली दे दरबार ते नच लैन दे, झंडे वाली दे दरबार ते नच लैन दे, लाटां वाली दे दरबार ते नच लैन दे, बाबे वाली दे दरबार ते नच लैन दे, मेरी माता दे दरबार ते नच लैन दे। हरि बोल ताली। उच्चे पवना वाली माता दुखड़े दूर करदी। उच्चे पवना वाली माता दुखड़े दूर करदी। उच्चे पवना वाली माता दुखड़े दूर करदी। ए उच्चे पवना वाली माता दुखड़े दूर करदी। गले लगांदी भगतां नूं मां सारे संकट हरदी। गले लगांदी भगतां नूं मां सारे संकट हरदी। नैना देवी दे दरबार ते नच लैन दे, नैना देवी दे दरबार ते नच लैन दे, लाटां वाली दे दरबार ते नच लैन दे, बारां वाली दे दरबार ते नच लैन दे। हरि बोल। कलकत्ते विच काली जम्मू विच पहाड़ां वाली। विच छन रोड़ियां, छन रोड़ियां विच बगला माता कहंदे मेहरां वाली। छन रोड़ियां विच बगला माता कहंदे मेहरां वाली। बोलो साचे दरबार। हुन तुहानू पता ऐ बगला माता दा इत्थे कुत्थे मंदर ऐ? जम्मू च पैह्ला मंदर बना दा छन रोड़ियां। छन रोड़ियां समझे केह्ड़ी छन? एह् तुसीं जलाए दी छन्नियां। उत्थे मोनू बाबा जी ने इक महंत, उन्हां दे आश्रम च बगला माता दा मंदर बना दा। जिदी कुतै आशा पूरी नहीं होए, कोई कमी रवे, उत्थे हवन कराने पौंदा उस मंदर च, अद्धे घैंटे दा, पौने घैंटे दा हवन होंदा। पर अच्छा, अच्छा, सुखने जां सुखने, एह् नहीं सुखना भी रेलवे दी ट्रांसफर होई जा। उत्थे जो सुखोगे सोई मिलदा ऐ। बगला माता ऐसी ऐ।